जगत जननी माता सीता को जब हरण करी ना, अरे और अशोक वाटिका में लई गो। नहीं गो। और रावण की धर्म पत्नी मंदोदरी रावण को समझाई कि स्वामी, अरे अरे, ये जगत जननी सीता के तुमने नहीं लाड़ू तो। वाह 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 वाह। क्यों? क्यों भैया? अरे, वो भगवान राम की तुमने झगड़ो बोल ले ली। सांगो। और वो नारायण का अवतार। वाह वाह वाह। स्वामी, हाँ जी। अगर ती लंका की भले चाहे तो सीता को वापस लौटे दो सम्मान से। वाह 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 वाह। और यार बड़ा भाई, रावण का तो कहीं नहीं सूझा, क्यों? नहीं नहीं तुझा। विपरीत बुद्धि होय विनाशा। या हुई रही। अरे, जब वो विनाश काल आया, हाँ तो वो परमात्मा की मति का पहला हर ले। कर लियो। अरे, मंदोदरी रावण को समझाए कि मान पिया, हमारी बात मान लो। मानी तो ला। माते श्री जानकी को बच्चा बिहर दे। वाह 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 वाह। तो रावण अरे अरे, मंदोदरी को कहे कि देवी, वाह वाह। तुम मको बहुत डरेला। हाँ तो। अरे, वो दो तपस्वी भाई जो वन वन का अंदर भटके रहा और तुम कह रहा मारो 14 चौकड़ी को राज। अरे अरे, और तुम कह रहा कि उनका डरी जाओ। वाह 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 वाह। मंदोदरी कहे कि स्वामी, वो दो तपस्वी ने तो तुमने समझी नहीं पाया। नहीं नहीं। अरे, उनको एक हनुमान योद्धा आयो जिने सारी लंका का जय ने राज करी वो स्वामी। अरे। ये तो तुम समझी लियो। वाह वाह वाह। वो वर कवर जावा मंदोदरी नार, पियान मारी नहीं मानी रे, नहीं मानी रे। वो महारा माना को कर्यो अभिमान, पियान मारी नहीं मानी रे, नहीं मानी रे। अरे, श्री राम संग मरे हनुमान योधा। अरे, वन लंका की करी धूल ध्यानी, पियान मारी नहीं मानी रे, नहीं मानी रे। ओ, वर पियान मारी नहीं मानी रे, नहीं मानी रे। ओ मारा मान को करे अभिमान, पियान मारी नहीं मानी रे, नहीं मानी रे। ये चतुर न नहीं करी रे पहचान। भैया राजेश। जय हो। न नहीं करी रे पहचान, चतुर के मारिया रे। मूर्ख हेलो, हाँ तो देखिए, खुशी बहन उनके ओर से, सुरगांव बंजारी के निवासी, उनके ओर से 50 रुपए की राशि दान हुई। मान्य दानदाता नथु जी मामा दोहरिया, ये निवासी भामर के, उनको ओर से 50 रुपया की राशि दान हुई। मूर्ख न मारियो रे, चतुर की नहीं करी रे पहचान। मूर्ख न मारियो रे, चतुर की नहीं करी रे पहचान। स्वर्गीय दाजी साहब, उनकी बड़ी सुपुत्री सुनीता बहन, उनके ओर से 50 रुपया की राशि दान हुई। खुशी बहन और अंशु सुरगांव बंजारी के, उनकी ओर से 10-10 रुपया की राशि दान हुई। गोकुल जी बादशाह इसी ग्राम के निवासी हैं, उनकी ओर से 50 रुपया की राशि दान हुई। ओ मूर्ख। मान्यवर हमारे बीच जो पिपलानी की भजन मंडली पधारी, उनकी ओर से 101 रुपया की राशि दान हुई। देवीलाल जी पटेल साहब निवासी अंधारवाड़ी के हैं, उनकी ओर से 50 रुपया की राशि दान हुई। ओ मूर्ख, ओ मूर्ख न नहीं करी रे पहचान, चतुर क मारिया रे। मूर्ख न नहीं करी रे पहचान। मान्य और दानदाता दरियाव जी कलमिया परिवार की ओर से 50 रुपया की राशि दान हुई। हौसीलाल जी भैया खेड़ी के निवासी, उनकी ओर से 10 रुपया। हीरालाल जी बांगड़दा के निवासी, उनकी ओर से 50 रुपया। मिश्री लाल जी लोंढार के निवासी, उनकी ओर से 21 रुपया। रामू जी सुल्लाय के निवासी जी, कापशा बल्ली के निवासी, उनकी ओर से 20 रुपया। श्री जी बहमर के निवासी, उनकी ओर से 10 रुपया। नारायण जी खेड़ी के निवासी, उनकी ओर से 10 रुपया। राजेश जी बंजारी के निवासी, उनकी ओर से 10 रुपया। गोकुल जी बलड़ी हलसिलाल निवासी खेरखेड़ा, उनकी ओर से 10 रुपया, उनकी ओर से 20 रुपया। राजेंद्र जी पाडलिया के निवासी, उनकी ओर से 10 रुपया। दाजी साहब, स्वर्गीय दाजी साहब के बहन दुरत्ता बाई, उनकी ओर से 20 रुपया की राशि दान। भैया, मैं देव विनती करता। मैं देव।